लागी रहतिया हो कि नरीन का बाप के गलियों में चले ई सोलेटर और चाप के। अरे तरंगदार न हो सब रंगदारी घर जाए। लागी रहतिया हो कि नरीन का बाप के गलियों में चले ई सोलेटर और चाप के। अभी हुए देख लो चलावे के नालूर उड़ी आवतावे धूर हमरा ओढ़नी में का दुनी पोछले बा पोछले बा अरे पोछले बा। अरे ओकरा के समझा। अरे बाबू सुन रोकले बा नाही टोकले बा पसान जी के लइका टोकले बा टोकले बा नाही टोकले बा पसान जी के लइका ठोकले बा। सारा लेटा गोइले माटी में सोमीज हो केनरो गोर देही बड़ वैसन चीज हो समझ लो। सब बुझत चाही तो हम ओकर हड्डी तुरावा दे। कहता फोन करके अभियो बोला दे का बुझले ओकर ले तोरा पटीसन संगे कइले बाड़ा टीसन तोहार यार साला भीतर से बोतले बा बोतले बा अरे बोतले बा। अरे अपन मुंह नहीं खन देखत बड़ा उठताड़ू रोकले बा नाही टोकले बा पसान जी के लइका ठोकले बा रोकले बा नाही टोकले बा पसान जी के लइका ठोकले बा। प्रेमी मंजूल प्यारे हो खेला ना ऐसे। तू ही बताओ फिर कोई जाला कैसे बोला। अरे हम का बोली अभी दिमागी के तू दही जनी कर नफरत के रानी हो वही बहन कर हनो हमर चुमी के उ गाल सारा कोइले बाटे लाल देखता तो हुसे हेने खोर क चले बा खोर क चले बा